ओ, के करो हो? किम्मे को करता ना, होक्का भरण की तैयारी थी, होक्का पीऊंगा बैठ के ना, और मैं के सत्संग करूंगा इब दोपहरी के मैं। सत्संग भी कर लियो, के आंट होगी? इब तो उम्र हो रही है राम के नाम लेण की। हाँ, या बात भी ठीक है, राम नाम की ये जब माला जपणी पड़ेगी, मन्नै देख लिया ढंग, घरां तो भी गुरु देखते, मंदिर में बैठना पड़ेगा। क्यों, मंदिर में बैठना जरूरी हो के? राम के नाम तो घर नै भी लिए जा सके हैं। घरां तो सारी उम्र काट दी मन्नै, आज ती तो राम का नाम कदे लिया कोनी। क्यों, घर आली रामायण खत्म को होंदी नै, चले जा फिल्म। तो या रामायण तो सयाणा सारी उम्र चालेगी, खत्म कोनी हो कदे तो भी। फिर राम का चीज ऐसी बनाई सै। फिर राम का नाम भी कोन लिया जा, बस मुंह पर राम राम रहेगी, भीतरला में तो और उधेड़ बुन चाले जा। अच्छा। हाँ, बता तेरे के मरज थी, तू क्यां खातर आई सै? बात तो भूल गई। मैं तो थी बाजार में जा आ और किमे फल फ्रूट ले आ और। फल फ्रूट? हाँ। रोट खा ले, पेट भर जाएगा। ए भगवान, मन्नै किते सलाद खाणे नै, किते जूस पीणा नै, मैं न्यू कहूं थी, बहू का किमे उम्मीद सी लागे है, याणा स्याणा की, तो अच्छा, खा लेगी। बालक आली। बालक। अरे तो एक जोटा हो गया, और ये बत्ते मान रही, पहले बता दी, इतने फल दे के आ जाऊं, तन्नै बेरा है, मेरे भी कितना चा चढ़ गया, दादा ना बनूंगा मैं। फिर चा तो होया ही करे। फिर? बाट देखी जाओ, कद दादा दादी बणां। वो बात तो ठीक है। फिर मैं न्यू कहूं था, तिजोरी नै खोल ले, पीसे तो लेके देगी मन्नै, पीसे लेके दे, जो फल फ्रूट लाऊंगा बाजार में, के मेरे बाबू लागे मन्नै दे दे। पीसे रे भीतर, मैं के ताले भीतर धरूं, थम दे दो, मैं धर आऊं सूं, मैं तो कदे ताला लगाऊं। रे ओ मोटा दिमाग, भीतर बहू है, मैं क्यूकर जांगा? मैं तो बैठक में बैठण का रह गया इबे, और भीतर तो तन्नै जाणा पड़ेगा। हाँ। ठीक सै, ले पीसे तो ले आ दूंगी। हाँ। और मैं न्यू कहूं थी किमे सब्जी सब्जी भी ले आइयो, जाए में फिर ना जाया जागा। हरी सब्जी ले आइयो। एक बात और है सैनी। के? ये काम तो तू छोरा जुम्मा ला दे नै तो बढ़िया, मेरे बस की बात हांडा फिरी सै कोनी। हाँ, मैं तो पोता नै खिला लूंगा, चाहे पोता हो चाहे पोते हो, ले मालिक जिसा देगा उसा ले लूंगा, कोई बात ना। वो तो मुंह तो पोता ही लेके है भगवान, पोता ही देगा। ले वा तो मालिक की मर्जी है, के देगा। ना, मालिक की तो मर्जी सुथरी है। जाओ तो गए, उस खातर, बहू खातर फल फ्रूट लेना, एक दो सब्जी भी ले आइयो, हरी सब्जी अच्छी हो, बालक कै लागेंगे। हरी सब्जी तो मैंने बताया, झट से का टाइम सै। एक आधी बेल बेल ला लिया करो, घिया कद्दू तो इस मौसम होए जाया करे। उड़ै घेर में लाई तो थी, अर वे बकरी खागी उसकी, रामफल आली। बकरी तो खाएंगी, के बाड़ बूड़ घणी करी होगी ओड़ै को। मन्नै तो देखी ए कोनी, अर उन लिकड़िया पर कै चढ़ा रखी थी। मेरी बात सुन, प्लाट में भी गया था, वो डांगर सुन्ने बंद है आपणे, उन्हें के बाड़ बूड़ कर लियो, आगे यो काम भी मन्नै करणा पड़ेगा। के बाड़ कर लिया, फिर गिरवाई कितने दिन हो गए, उसकी चार दीवारी कढ़वा दो। चार दीवारी कोनी होवे, किमे हाथ पल्ले पिसा दे लिए होंगे जब होंगे, और छठे महीने फसल आओगी जाएगी। इतना दिन में सूखे सड़ के लागे, मैंने बता जो अपना बसंती थी, हमने एक जगह मरेड़ा ला दिया, चौगरदे लगा दो, ये ले बाड़ भी हो जाए और मैं सूखी भी रह जाए। तो स्याणा जी दे बताओ रे, ये तो वे गल तो हो गई बरसात में। सब किमे कह कह करवाणा पड़ेगा। मैं था के जिस टाइम ये लाकड़ी तारी, मैं तो थारे घरां जा रहा था। ठीक हो या बात भी यार, मैंने कहूं थी बसंतियां की के जरूरत है, वे नहीं पड़ी यहाँ अपने बांस की पट्टी सी पट्टोड़ी, वे गाड गाड के उनका तार बांध दिया की चुकरते। हाँ, या बात भी ठीक है, तार पड़े आपणे। तार तो उड़ै घेर में पड़े, ले आए थे खेत खातर। वो सारे डंडू को रहे हैं, बांध ले, वो गांठ लाए नहीं, गांठ लगा ले। न्यू बस आप इतनी दूर तो बंधे जांगे, एक एक डंडा का है। ना, ठीक सै। और फिर ये डल हो जाएगा पानी के न्यू को कि पीसा दे ले के देगी कि बातां के पूड़े तारे जाएगी। ए भगवान, पूड़ियां तै याद आगी। वा बहू कहवै थी, पूड़े तार के दिए माँ, मैं खाऊंगी। तार दिए फिर के तेल की कमी सै गुड़ की? ना, कमी क्या है कोनी। बस भी तो नित की कमी हो रही है। होका तो पी लो, पाछे पियोगे वे। ना, होका तो ले कोनी पीना, मैं पहले सब्जी ले आऊंगा बाजार में से, ले जाऊंगा। अच्छा, ये तावळ लग गई। तावळ तो लग गई, चा कोनी के। हाँ, तावळ करिए। अच्छा। और के? ममता, के करण लग गई? हाँ, माँ। के करस तू गर्मी में? माँ, पूड़े बनाऊं थी, कौन का जी ए भगवान, मैंने कहूं थी मैं आप बना दूंगी। गर्मी में ना बड़या कर रसोई में, कितनी गर्मी हो जा सै। माँ, थमने बाहर का काम थोड़ा हो जे है, डांगर ढोर भी संभालने पड़े हैं, बिटोड़ा भी थेण लाग रहे हो, थोड़ा काम सै? मानू हूँ काम घणा ही हो जा सै, फिर भी तू बना लेगी तो भी तने कोनी भाऊं। तने बेरा ही इस हाल में खुद बनाई चीज कदे भी अच्छी ना लागे। न्यू हो गया, बस तेल सा चढ़ा है। फिर मैं न्यू कह गई थी, बेटी 2 मिनट रुक जा, और मैं इब आई मखा। मैं तेरे बाबू ने कहण लगी किमे फल फ्रूट लिया मखा, ममता खातर खा लेगी। माँ, मैं न्यू सोची, मखा क्यों दुखी करी, मखा तू आपे बना ले। आए, दुखी के होणा होता बता, खाण पीण खातर भी जब जी दुखी पावेगा ने, तो फिर पावेगा भी। ना माँ, काम थोड़ा है, काम बहुत हो जे है घर में। और वाए बात सै, थमने इकल्ली ने मैं क्यूकर परेशान करूं? इसमें परेशानी वाली कौन सी बात होगी, बता? बालक का किमे खाण ने जी करता हो तो माँ बाप ए बना के दिया करें सै। माँ, बना के तो माँ बाप ए दिया करें, पर कोई बात कोनी, मैं तो चून घोल का छोड़ दिया, दो ए तारे थे, इब थम बना दियो बचदे। अच्छा, बना दूंगी मैं। Our new बता, किमे और भी लेणा के खाण खातर तेरे खातर? माँ, नींबू का अचार खाण का जी करे मेरा। कोई बात ना बेटी, खाण नै जी करे है तो न्यू बता, खाटा खाओगी के मीठा? बाजार में तो बढ़िया मिलता कोनी, मैं घर नै घाल दूंगी। माँ, अचार तो खट्टा ही बढ़िया लगेगा, खट्टा घाल दे। ठीक सै, खट्टा घाल दूंगी। और किमे खाणा हो, वो भी बता दिया कर मन्नै, शर्माया ना कर तू। ठीक सै, शाम नै थोड़ी कढ़ी बणा दिए, मेथी गेर के। अच्छा। और थोड़े चावल। चावल भी? हाँ। बणा दूं दोनों चीज। ठीक। और कुछ? ना, न्यू कर, तू ये पूड़े पूड़े बणा दे अर मैं बासण मांज दूं, घणे इकट्ठे हो गए। ठीक सै, पूड़े तो बणा दूंगी। अर मेरी बात सुण, ये वजन ना ठाया कर तू घणा। माँ, वजन ठाण नै के हो रहा है? इतना तो काम है कोनी घर का, तो तम कर आओ, घर घर का ए तो है, इसमें के वजन ठाणा हो गया? मन्नै कह दी रे, किमे भी भारी चीज नहीं ठाओगी, मैं अपणा आप कर लूंगी भारी काम। ठीक सै। मान जाया कर। करूं। बस, खुश? खुश। ठीक सै, तम बणा दियो फटाफट, नहीं वो चून में ना माखी लागण लाग जाएंगी। ना, ना, मैं ही बणा दूं अर तू खा लिए साथ साथ ताते ताते। ठीक सै, मैं प्लेट ले आऊं। लिया। ओहो हो, या मूर्ति म्हारे घरां न्यू क्यूकर है? भाई न्यू है, कदे कदे भाइयां के दर्शन हो जा, के दिक्कत? कदे कदे। तो के बात होगी? के बात? इसा के खोट कर दिया हमने? खोट नहीं, तू तो गया भूल। मैं भूल गया? और के, मैं आया सूं आखिरी में। बोल्या उसते जाया करे है। सुन, घणा बोल के मेरी बात ना दाबे, इब तेरे पाप लको ना। ठीक सै, मन्नै खुशखबरी सुणी किमे? खुशखबरी? हाँ। खुशखबरी के है ना, इसी कोए बात कोनी। किमे बात कोनी? ना। तो मैं देण आऊं तन्नै संदेशा। क्या? अरे जमा घरां बैठ के चूल्हे तई नोंद, भाई का ब्याह करांगे अगले महीने। अच्छा। हाँ। फिर या के कहण की बात सै, मैं तो बिना कहे आ जा सै, मन्नै बेरा पड़ना चाहिए था। तू रूस जा रे, न्यू कह दे सारा गांव बुला लिया, पवन ना बुलाया। यार, रूसण की तो बात है, हाँ। ठाड़ ना सै मेरी। हाँ, सहज दे। अच्छा, कहण आया हूँ। चलो, या बात है ना, तो एक छोटी ही खुशी मैं भी दूँ हूँ। हाँ, बता। अपणे बहू का बाल कोन दुखै। जय हो, मालिक ने, भला हो मालिक का, बहुत अच्छी बात भाई। अरे बे, घरबारी ने कही थी मेरे तै, बोल्या के फल फ्रूट ल्या दे बहू खातर, भाई बालक से जी कर दिया। हाँ, देखो, वो चीज तो चाहिए पवन भाई, न्यू खाण पीण खातर थोड़ा बढ़िया ध्यान रखियो। हाँ। बाकी न्यू बात बात ना टाला भाई, फिर मीठा मुंह म्हारा भी तो होणा चाहिए। मीठा मुंह इब्बे? ना, ना, थारी इजाजत चाहिए। मैं करवा दूंगा, टेंशन ना कर, तू फल फ्रूट लिया, ठीक सै, मैं दो घड़ी तन्नै बतलाऊं, ठीक सै, अर मैं मंगवा दूंगा। हाँ, एक काम कर ले। हाँ। मैं तो मीठा मुंह करवाऊंगा जब करवाऊंगा। और ताली भाभी घरां सै। हाँ। उस पर जाके ना, और अपणा हलवा खा ले, गरम गरम, या, ठीक है? या भी ठीक सै। तेरे साथ मन्नै चाहिए थोड़ा, ना मेरे खातिर तो बणावै भी कोनी गी। ना, मैं बणवा दूंगा, कह दूंगा भाभी नै, बणावै क्यां तै कोनी गी। मैं कह दूंगा, इतने दिन में तो तेरा देवर आया, और फिर खुशी। तेरी तो ठाड़ सै, मन्नै बेरा है, तेरे तो गंदे बणावैगी। तो रोला तो मेरे आला है ना। तू सामान लिया, दोनों भाई खा लेंगे। ए बात है कसाई, तन्नै भी दया नहीं आई, न्यू कह ना भाई चाली बैठा है, न्यू कह सामान लिया। मेरी बात सुण। हाँ। सारा हांड सकां, अपणी बढ़िया ठाड़ कर सकां आपां। हाँ। घरवाळन का आगे नहीं, उसका काम करना पड़ेगा पहला। हाँ, सही बात है। वो जो प्रधानमंत्री है, उसकी किसी को चाले। उसकी चाले कोनी भाई, देख। हाँ, ठीक है। बेरा है, 2 मिनट में मेरी और जात तार दे, बोले सामान ल्याण भेज्या था, तेरे भाई नै उल्टा ही लिया आया। ना, तेरी जात तार दे, रहणा कोनी आड़ै। अरे कहण मां नाज कड़वा लागे। लुगाइयां किमे ना होंदा, जेठ लाग रहा पल्ला करके, ताऊ तन्नै शर्म ना आंदी, दुकान में भेज्या था। ये बात है, शायद तो म्हारा छोटा फिर समझदार तो घणा ही हो गया है। ज्ञान देण लाग गया। घर भर के न्यू है, बड़े बड़े मूछ आला तो बैठा है। हाँ, ये मूछ तो तन्नै बड़ा है। चलो, एक बात और कहूँ, मैं नहीं आऊँ ना, इतना चल्या नहीं जा, कदे न्यू कदे मन्नै तावळ तेरी शोभा ने बहुत बनाण जाणा पड़े मेरा। जम्मा फुर्सत में टाइम काट के फिर आया सूं। चलो ठीक है। मिल बैठ के बतला के दाऊं ठाड़ सारियां ते फिर जाऊंगा। चलो ठीक, तेरे खातर के लेणा रे, बाजार में जाऊंगा, बता दे। हाँ, समझ गया। राम राम मखा। अरे कित जा सै? कित जाऊं के? ये थोड़े बहुत कित जाण दे, सारे दिन बंद गिरी जाऊं के? कोई घर में, कोई घेर में, कोई खेत में। फिर के बात होगी, काम तो करया ही करें, और पाछे चल्या जाइए। न्यू कर, ये तार जमा ढीले हो रहे हैं, देखिए। और सुन्ने डांगर बड़ जा हड़का, हड़का भी तार खींच दे, तेरे बाबू ने कही। तारां का काम चालै है, मेरा बाबू तो कही थी, माँ दीवार खिंचवा दे, चार दीवारी, 4 इंच भी खिंचवा दे। भाई। 6000 ईंट लग गई मुश्किल तै। कही तो मन्नै भी थी, अक डोली कढ़वा दे इसकै, रोज तारां तै के काम चालै सै, फिर न्यू बोल्या, बेबे ब्योंत कोनी। अरे ईंटां के जरूरत सै, वे पड़ी है ना सै उड़ै बचरी कितनी, वे गिरवा दे राड़ै, फिर न्यू बोल्या, डट जाओ बे, थामनै तो बात आवै सै। अरे बात। अरे इन्हां डांगरां नै बेटा पाणी गेर दे इन पर थोड़ा सा, हैं? रेत पाणी उतर जा रे, गर्मी लागै सै। नलके कोनी आया आज, खेळां पाणी तो कोनी जमाए भी। जमाए कोनी। पीण जोगा था ना, प्या जरूर दिया मन्नै। चलो, प्या तो दिया, के करां, नलक्यां का बिघन हो रह्या, कदे 10 दिन में छोड़ै सै, कदे हफ्ता में छोड़ै सै। पाणी वाला टंटा भी उखड़ बैठा है, जब चेजा लगावां है ना, एक घरां नीचे पाणी का टैंक बणवावां। भाई, टैंक तो बणेगा जिद बणेगा, न्यू बता, ईब क्यूकर काम चलावां, समस्या हो रही है। डांगरां का तो काम, कितना क ढोवां सिर पै, पाणी ढो ढो के मेरा तो टाट भी गंजी होगी जमा। तो माँ मन्नै के सुणावै है, तू ये बात मेरे बाबू नै सुणा। हाँ, वो तो दो चार मन्नै ही सुणा देगा। और वा बात सै, जिसा बाप उसा ही बेटा, कुण सा ए कम कोनी तम तो। तो माँ, एक घर में के तो तेरी चालै है, के मेरे बाबू की चालै है, मैं के करूँ? मैं तड़कै कह भी दूंगा तो मेरे ही मुँह पड़ेगा मेरे बाबू तो। मेरी तो तेरी कई मान ले है। हाँ, घणी मान ले सै। मैं तो सवेरे गीत गाऊं थी उसकै आगै, मखा चार दीवारी कढ़वा दे, रोज क्यूकर तार खींची जावां, फेर मानना कोनी। हाँ, थारा तो काम करदी जी दुख पाई जा सै, ओड बड़ा छोरा रह, गाभरू के बणेगा, बोले तार खिंचावेगा। तो तू मेरे बाबू आगै गीत क्यों गाया करै? बात बताया करै, गीत कोन गाया करै। पर मैं किते उसकै आगै रागड़ गांदी नै न्यू कही थी, छाना सुन्ने डांगर पड़ ज्या हैं घेर में। अर डोली पड़ी है ना, ईंट पड़ी है, मैं तो बिचळ गई और मैं डोली कढ़वा दे। तू कह रहा, के के बोलण लगी माँ, तेरा मैं जाण दिमाग के तार हट लिए। भाई, के करूँ, तारे हटेंगे, इब वाए बात सै, काम एकली नै घणा ए हो ज्या सै। बोझ भार का ममता नै तो करणा कोनी। अर बिचळ गई, मैं तो खेत में जाऊं, जब उनका, अर सच्ची रोटी काट के ना उनकै गेर आई थी, के रामफल कै खेत धोरै, अर बग्गी में गेर के ल्याऊंगी, तार लिया अपणी, याद करके। नू क्यों गेर के आते, मैं ठा ल्याऊं मोटरसाइकिल पे गेर ल्याऊं रे। दो गेड़े कर मोटरसाइकिल पे, हैं? के बेरा कित जाणा पड़ जाता। दूसरे के बग्गी में उलाहणा सा हो जा, ठीक सै। अरे भाई। कह देंगे, म्हारी बग्गी तोड़ करी। आज तो गेर आई, ठीक सै, पाछै कोनी गेर के आऊं। मैं बड़ा ठा ल्याऊंगा मोटरसाइकिल पे। हाँ, मेरे ताई बाला बुलावै थी तन्नै। वा के कहेगी, टेम मैं तो ताड़ै गोबर गेरण आई थी, जब फेट गई थी। अच्छा, भाई, जा तेरी माँ नै भेजी है। जा पाछै उसकी पूरी रागड़ हो जा सै, के करूं? देखूंगी, ले टेम लग गया तो जाके आऊंगी। उसकी थोड़ी थोड़ी सुण के, कदे सारी सुण के आ जा, वा थोड़ी चुगलखोर भी सै। अरे भाई, हाथ जोड़ूं सूं मैं तो उन चुगलियां तै, मन्नै तो डर लागै सै। ठीक सै, तो और तेरा बाबू संभाल ले, मैं तो जाके आऊं। मैं यो गोबर गेरूं हूँ। ताई, ताई, भाभी राम राम। राम राम, ठीक सो? हाँ। अच्छा। ओ न्यू कहूं था, आंगनबाड़ी में टिक्के लवा दो। टिक्के? के बात? इबकाल काकी कोनी आई कहण खातर? ना, थारी काकी कोई पाम जा, कोन चला जाता। या बात भी सही है। न्यू हो उम्र होगी, कड़ै के हांडी फिरी जागी। ये आंगनबाड़ी में छोड़ के आया मोटरसाइकिल पर, तो मूली बनवाएगा कहना। अच्छा, तो कोई नी, इब तो तेरी ताई कोनी घरां, अर वा आ जे है, फिर उसके आए पाछै देखूंगी। भाभी मेरी तौळ करके आइए। कोई ना, थारी काकी के आंदे आ जाऊंगी मैं। चल ठीक सै। हैं? पर देखिए फिर, हम 3-4 बजे चले भी जाएंगे। ना, कोई नी, बस इब थारी ताई आ जाए थोड़ी बहुत देर में, फिर आऊंगी मैं। ठीक है तो भाभी। तो यो टिक्का और लगवाणा। ए माँ भी है ना, जावै होड़े रह जे है, इबे नी कोई आवैगी। ए बुलाण जाऊं तो अच्छा ना लगे। न्यू कह दे माड़ी सी देर घर तै लिकड़ी थी, गेल गेल आएगी। मानसू। तो राम राम। राम राम भाई, राम राम। कित घुमाई कर रहा है? हाँ, भाभी नै कहणा था, टिक्का लवाया। अच्छा, आ रहे हैं डॉक्टर? हाँ, आ रहे हैं। चलो ठीक सै भाई, बढ़िया है। यो काम तो तू ठीक कर दे है। के बात, तेरी माँ आया करै, आसन कोनी के? कोनी चला, बताओ, पाया था। भाई, या बात। कमजोर हो गई। हाँ, कहे थी, न्यू कहती, बोले, और गोड्यां में आराम सा ए कोनी, गोड्डे दुखण लाग जे। न्यू कहता, कोई बढ़िया डॉक्टर नै दिखा ल्यो। किसा बढ़िया दिखावां, तो तू बता दे कोई डॉक्टर हो तो नहीं आता। भाई, गोड्डे गाड्डे डॉक्टर तो जगह जगह सै, जगह जगह लिख राख्या भाई, गोड्डे इलाज हो, फिर इलाज तो कोनी, आजकल ठग्गू घणे हो गए। तो एक बार जो गोड्डे बैठ जाए ना, टूट जाए है, फिर कोन जुड़ते दोबारा। या बात भी ठीक है भाई, कोनी जुड़ैं कोनी। अच्छा, कोई बात नहीं, तेरा के ज्ञान है, पढ़ाई पढ़ूई तेरी ठीक चल रही है? बढ़िया, तो पढ़ाई तो ठीक चल रही है। ठीक सै बेटा, पढ़ लिख के ना पायां पे खड़े हो जाओ, तेरे बाबू नै भी सहारा हो जाएगा। और तेरी माँ तो मेरे ख्याल में साल दो साल में रिटायरमेंट हो जाएगी। हाँ, तो माँ की भी रिटायरमेंट होने वाली है, डेढ़ एक साल रह जाएगा नौकरी का। अच्छा, चलो ले ठीक सै भाई, वा बात तो मन्नै बता किमे तेरा बाबू ठीक ठाक रहेगी? हाँ, बाबू ठीक रहा है, शाम नै मैं घर में रहा, जुलूस काढ दे सारा कुणबा का। जुलूस तो भाई थोड़ा उम्र के साथ साथ समझना चाहिए, उम्र भी होगी, के न्यू होया करै है मेरे यार। हैं? तो तेरे प्रकार समझा जाए कहती था। अरे हमने तो समझाण में को कसर छोड़ी ना, अर हमने तो भाई देही तोड़ने में कसर कोनी छोड़ी, वो कोनी सुधरया। फिर आखिर में हमने न्यू सोच लिया, यो मानना तो हाथ कोनी भाई, कोई बात टूटा सड़ा जिसा भी सै, बालकां में पड़्या है, संभाल ले बालकां नै। न्यू तो आडल तो हम भी ना। आडल तो सै, फिर न्यू है, सुख भी हो जाए, जो दो पीसे कमावै तो, है ना, फिर वो आदमी सुधरै कोनी भाई, किसे की भी ना मानै, गाम की ना राम की। तू बता, तो मैं पढ़ूंगा, कमाऊंगा? भाई, फिर सै तो उम्र पढ़ण की, फिर इब के करै, सारे काम करणे पड़ै हैं। जिसके ऊपर जिम्मेवारी पड़े ना, उसे आदमी ने बेरा पटा है। आधा ने तो न्यू सोधी कोनी ना, के कहना, के ना कहना। अर बेटा तमने न्यू समझ ले पायां पे खड़े होंदे अपना काम संभाल लिया। देख, के उम्र है, पढ़ाई भी करे अर दिहाड़ी भी करे बेटा तू। भाई तो करनी पड़े, टेम करवा दे नहीं करा। हाँ बेटा, और रामफल कह था, बोले, "अब मानसू बहुत काम करे, तासले सपासप जा है।" मन मन में करो, मानसू पढ़ने की उम्र सै, ये तो टेम सै भाई, तासले सपासप जा है। भाई तो करके खाना। चलो बेटा, कोई बात कोनी, तो घणी गई है, थोड़ी ही रहेगी, किमे भी कोनी ना। न्यू समझ ले किमे तेरी माँ ने धक्का ला दिया, अर किमे तो बतेरा समझदार सै। बस तो ठीक सै, ले मैं जाऊंगी। के बात, किमे चाह पानी कोनी पीवे? ना, चाह पानी कोनी, भाभी ने कह लियो। अच्छा, तेरी भाभी ये बना दी मेरे, चाह पानी पी के चले हाँ, तो चाह के तो कोनी पींदा मैं, इसी गर्मी है, कड़ा चाह अच्छी लगे। अच्छा, ठंडा मंगा दे फिर, आजकल बालक ठंडा पी के बड़े राजी हो। ना, तो ठंडा तो कोनी, वो कह दियो आ जाए। हाँ, कह दूंगा, तेरी ताई ले जाएगी, ठीक है ना? ठीक सै। ठीक सै भाई। सुनो, थोड़ी चाह बनाए। के सुनो, सुन, तेरी सुनी जाऊं सारा दिन। घर ना बड़या कोनी, सुनो हो के, सुनो हो के। काम था। रागनी सुनाओगे, भजन सुनाओगे, चुटकुला सुनाओगे, सुना दे। हे भगवान, देख कितना ताण में आया है कि मैं काम सिरे कहंदी होंगी। तो बता, तेरा काम है, बता तू पहले, मैं तो चाय पच्छे पीऊंगा। पहला बीज की मार दे है, इब के कहूं तने? ले मैं कहूं, तू चाय बना ले। ठीक सै, बनाऊं चा, मेरी तो सुणे ही कोनी। क्या सुणूं तेरी? सारा दिन तेरी सुणूं, मन्ने काम बहुत घणे हैं, तू चाय घूंट बना ल्या। हाँ, एक बात और सुण मेरी, तावली चाय पीगी अर मेरे के खेत में चाल पड़िए। खेत में? हाँ, खेत में नाला काटांगे। पागल हो रहे हो के? बाड़ी में तन्ने बेरा कोनी, इतना डंगा हो रहा, ठीक सै, पूछा ना तू। वा बात तो थारी ठीक सै, पर माँ ने नाट राख्या है कि माँ तो बेरा क्या नाट देगी, माँ की थोड़ी चालेगी आड़े सरियाण। माँ तो बेरा नू है वो सर। तो स्याणा, बोझ भार का काम कोनी करना, समझा करो। किमे काम करेगी ना जब ठीक रहोगी, ठीक सै। डॉक्टर नू ही बहाने मारया करे, हर चीज का ध्यान कोनी देना चाहिए। पर जो मैं कहना चाहती हूँ तू के कहना चाहो है? तो कासण तेरे नु कहणु पड़े सै, तावली मांजन कासण, अर छेड़ दी चाय बना ले, छेड़ दी तू। अर नु करिए, गरम गरम एक परांठा बना लिए। ठीक सै। ठीक सै ना? ठीक है। ये बूढ़ा मुंह ना करे बे। तो किमे काम था, मेरी सुणदा है कोनी। सुणदा कितनी के सुणूं? मन्ने कही थी उन बातां पर ध्यान दे लिया पहले। तू मेरी को सुणदी ने, मैं तेरी कित्ते सुणूं था? तावली ले आ, झटके जा। हद होगी। पागला की ढाल बोली जाऊं, कोई कोई नहीं करता। सुणा है के? हो रहा एक बार। हाँ। एक बात बता मन्ने, यो क्रेशर ल्या के गेर दिया, यो संगवाया भी कौन सा? इसका चौगरदे ईंट ला दे, कुतड़े को खंडावन है ना। संगवाया तो आप ही जागा, घेर में मिस्त्री ला दो, सारा उड़े लागे ना जागा, इसका सारा भी कोनी। बस, एक के बात आओ, मिस्त्री ला दो, मिस्त्री बातां तो लागे है, रुपये लागेंगे, और रुपये सही भी, तन्ने अच्छा भला बेरा, न्यू तो ये बहू का बालक होंदो है, हैं? और न्यू ने फिर जमींदार में 6 महीने में पीसे दिखे हैं, ये थोड़े बहुत किमे 10-20 हजार रुपये घरा पड़े, सो आंदे कोनी के, एक दिन के कोनी मिस्त्री लाग गया तो। न्यू तो मन्ने बेरा सै, बस भी तो। टिंगर ने कह दी, रोज घेर में वे तार ढीले हो जाए भाई, करड़ाई करिए इन्ना, न्यू कहा, मन्ने कोनी बेरा, तू मेरा बाबू ने कह कोनी, अक मिस्त्री लाके डोली कढ़वा दे। अरे टिंगर ने तो छोड़, कड़े की बात कड़े लेगी, मैंने को था क्रेशर ने सामने के इसके ईंट तो ला दो कम से कम, कुतड़े कोनी खंडावे। तो ईंट कोई लेके गेरेगा जब ना, मैं एकली के काम करूं? ईंट आले मेरी बात सुन ले, ट्रक भर के कोनी जाना उरे, 10 ईंट लागेंगी, और 10 ईंट तो है प्लाट में जावे, जब तासला में धर लिया हुआ, और तू न्यू कहण लाग री, मैं एकली के करूं, एकली क्यों है, तेरे गैल बहू रही। बहू तो सै, फिर बहू को बोझ भार का काम थोड़ी करवाऊंगी। यो भी करड़ा काम हो रहा है। मेरा सोच रहा है, बालक पेट पड़या ना, और बेड रेस्ट दे दे हैं। बेड रेस्ट में क्या होगा, बालक काम करदा रहे, ठीक ठाक रहे। तो घणा बोझ ठाणा जरूरी हो सके, हल्का फुल्का काम कर लेगी, वो ही बहुत सै। तो फिर हल्का फुल्का करवा लिया करे, मैं उतना कड़क हूँ, तो उस पर रेड़ू खिंचवा ले। इसा के मैं दुश्मन सूं, मन्ने भी बतेरी प्यारी लागे है। छोरा का एक के तो सै कि माड़ा मेरा लाइन लाई रही है, छोरे भी घणे सै, बहू भी घणी सै, एक बहू और एक छोरा, इन्ना फांसी तोड़ू हूँ मैं। मैं फांसी तोड़न की बात कोनी कहंदी। और के? तो ऐसी ढीली सी रहवै सै। ढीली सी क्यों है? बहू गाड़ी बरगी सै, काम करे तो क्या ही कमी सै? बहू तो गाड़ी बरगी सै, फिर इस हालत में इसा काम बण्या करे, एक आधा बालक की खोपड़ी ऐसी हो जा, हलकस हो जा घणा। हलकस किम्मे कोनी होंदा, आदत के ऊपर हो, जिसी आदत गेर है, उसी ये पड़ जा। आदत नहीं थी, काम मैं ना करे थी वा। मैं न्यू सोची बेटी घणा बोझ ना ठाया कर, कह दिया करें आजकल कोनी, इसा ही तो खाण पाण हो रहा सै, किमे तत्व तो सै कोनी खाण पीण में। मैं कहा थोड़ा ही काम कर लिया कर, मैं तो आपे कर लूंगी दुख सुख पाके। हाँ बस, किमे तो तन्ने सार दी अर उसने पास दी, चाल गया काम, हांडे जा फ्याऊं फ्याऊं करदी। बुढ़ापा में मेरी बात सुन ले, किते हाड़ पा टूट गया ना, जुड़े भी कोनी गा। के थाम किसी ए बात करी जाओ सो, न्यू हाड़ पा क्यूकर टूट जाएंगे काम करदी करदी। तो न्यू है, इतना कर लिया काम, पाछा पोता पोती किमे है, पाछा तो खाट पे बैठ के खाणी रोटी। के बेरा, इस बात का पक्का बेरा है, गारंटी सै, लिखत में ले रही है? आजकल किमे कोनी बेरा, टाइम किस करवट बदल जा। न्यू तो ले के बेरा। हाँ, तो सै, फिर? कर्म में के लिख राखी सै। हाँ, तो फिर भी सोचां तो सां ए, आपां बुरी क्यों सोचां? जब इतना ही बेरा है, कर्म में के लिख राखी बेरा कोनी, तो फिर क्यों खामखा में आ करण लाग रही है? काम कर लिया सासू को रल मिल के ना, चल, और चाय घूंट प्या दे आज। ठीक सै, ले प्याऊं। पहली तन्ने तो बिना कहे तो किमे भी कोनी करणा, ला दियो मन्ने, ला दियो। हाय बेबे, राम राम। राम राम भाई। ठीक ठीक सै? ठीक सूं मैं तो। तू मैं भी, हाँ, मैं भी ठीक सूं। अरे, एकदम कुकर ना फोन करया ना किमे और। मैं आड़े पेपर देण आ रहा था, मखा चाल हांडा आवां, माँ ने कही थी कि बेबे बेरा ले आइए। अच्छा। हाँ। कित आ रहा था सेंटर? हांसी आ रहा था कि हिसार आ रहा था? हिसार था, मखा चाल हांडा आवां, लोवै पड़े है। चलो ठीक करया फिर तो। और घरां सारे ठीक सै? ठीक है, थम बताओ। हम भी ठीक सां। काका और कानी? हाँ, सारे ठीक है, उड़ै तो गाम में तो सब राजी खुशी, थम बताओ। आड़े भी भाई मालिक की दया तै सब सुख शांति सै। सुख शांति तो इसी है बेबे, थमने आड़े कसूती गर्मी करवा राखी है। अरे गर्मी तो होएगी, राम तो बरसदा कोनी। अरे तू इन सारी बातां छोड़, न्यू बता पेपर किसाक होया? पेपर तो बेबे ठीक दे के आ रहा हूँ मैं। अच्छा रे, वो तो भाई नंबर आवेंगे जिद बेरा पटेगा। कै साल तो हो गए दिहाड़ी भरदे, बेरा नी मालिक ने तेरे कड़े कागज दाब राखे हैं, जब सुथरे नंबर आ जे तो वाए बात है कड़े लाग जेगा। हाँ। इब के अंदर बढ़िया तैयारी कर राखी है। भाई अच्छी बात सै, तैयारी कर लेगा तो माँ ने बाबू ने सुख हो जेगा, कड़े ढंग की जगह नौकरी लाग जेगा। लोग भी न्यू कहेंगे, देख फलाने का छोरा नौकरी लाग गया है। न्यू तो है बेबे, माँ बाबू का सर ऊंचा हो जावै जै लाग गए तो। अरे माँ बाबू ने तेरे बिना, माँ। राम राम। ठीक है। आ गया? हाँ। तेरी माँ ठीक सै के? ठीक है मौसी, आप बताओ। अरे हम तो ठीक सां भाई, हांडण लाग रहे हां काम करदे। ठीक सै, तो तेरी मौसी गेल बतला ले, मैं चाय पाणी बणा ल्याऊं, हैं? ए, मैं चाय ना पिया करता, चाय छोड़ राखी है। आई, फिर ठंडा मंगवा दे रे। ठंडा माँ, थारा बेटा भी कोनी, कौन जागा दुकान पर, थम ए जाओ फिर। ना रहने दो, के जरूरी है बस ये। क्या तै? तेरे ससुरा कोनी था आड़े बैठक में? गर्मी हो रही, माँ मैं गई कोनी बाहर, मन्ने तो कोनी देख्या, मैं तो लेट रही थी, एकदम आ गया। अच्छा, मैं भी नीं घेर कानी चली गई थी, डांगरां संभालण। सै मैं बाबू बाहर? हाँ, मैं तो आड़े छोड़ के गई थी। छोड़ के जाण ने के बता हो रहे होगा। हाँ, मैं वो उसकी कहवै था, क्रेशर की इसने संगवा दो, खिंडदा हांडै है, मन्ने रोले करे था। फिर मखा ले घेर में ईंट पड़ी सै, ले ठा ठा के ल्यावांगे, थोड़ी थोड़ी इसका लगा देंगे, खिंडै कोनी था। और सुणा भाई, क्यूकर गेड़ा मारया था ना, बड़े दिन में आया मोहित तू तो। पेपर था मौसी आड़े, मखा चाल बेबे बेरा ले आवां। अच्छा, पेपर देण आया सै, स्पेशल ना आया है? ना, स्पेशल भी आवांगे मौसी। न्यू तो मन्ने बेरा बेटा, आओ तो थम ए, और दूसरा कौन आवै था? तेरी माँ दाऊ ठीक रह सैं? हाँ, ठीक है। इब न्यू था, माँ, माड़ा आणा हो जावै, जब आ जाऊं रे। भाई, या बात भी ठीक सै, वाए बात सै, एडी ठाठा बाट तो सारे देख्या करैं सैं। हाँ, वो तो है। ठीक सै। बाण भाई बतला लिए के, कदे मैं बीच में आ गई हूँ ना। ना माँ, इसी कोई बात कोनी। बता माँ, हम के बाण भाई किमे न्यारी बतलावांगे? न्यू तो मन्ने बेरा सै के न्यारी बतलाओ तो फिर भी बाण भाई की तो न्यारी गुरबत होया करे सै। माँ, इसी कोई बात कोनी। ले मैं देखूं। राम रूम बरस रहा कोनी किमे रे? इसा ए बरस है रोड मौसी। जड़ा इसा अपने किसान। फिर तो फसल भी इसी होगी, के बो रखे इबकै? हमने तो धान ला रखे हैं। ओ तेरी का, धान ला, गेलड़ी साल बरस्या ना, उसने देख के न्यू सोचे लोग, इबकै धान ला दिया, घणा ही बरसेगा। तो इबकै बरस्या ए कोनी। तो इबकै धान ला दिए ना सबकै, यो राम भी बंद्यां ने देख देख किसा हो रहा सै। ए माँ, वो क्या करे, दूबळी ने दो साढ़, जो मरे पड़े हैं ना, उनने तो यो राम दूणा डबो के मारे है। ठीक है, या बात तो, हर धानां का पाणी के पुगेगा, कितना क लगाओ ट्यूबवेल तै। तो बे सूख जावै है अगले दिन। भाई, इनमें तो 24 घंटे पाणी खड़्या रहे। तू बता। मैं देखूं, मेरे बाबू होगा तो मेरे बाबू ने कहूं ठंडा लिया होगा इतना। नींबू पड़े होंगे ना सच्ची, नींबू पाणी बणा ले फिर। अरे चल ठीक। हाँ, नींबू पाणी ठीक रहा, पे गर्मी भी हो रही है। हाँ, गर्मी का तो बेटा छोड़ दे जी, गर्मी का हो रहा, कसूती गर्मी हो रही है। और उनका नहीं ठीक सै के, और आड़ै तो छोरी ब्याह रखी माँ, बिमला। हाँ, ठीक है मौसी, वो सारे ठीक है। अच्छा, आड़ै तो भैंस ले गई थी उनका। ये वो दिन बेरा तो भेजा था मन्नै, मैं कहा कह दी ममता की माँ नै, मोहित नै भेज देगी, घणे दिन हो गए, कही कोनी। मैं पढ़ाई की तैयारी में लगा रहूं मौसी, के करूं? कोई बात ना बेटा, यू काम भी जरूरी सै। न्यू पढ़ लिख के ना किते नौकरी लाग जाएगा, तो तेरी माँ नै भी सहारा हो जा, फर्क तो सै ही। जाए तो फिर माँ ले पढ़ाई में ध्यान रहो। ना ठीक सै बेटा, ध्यान तो पढ़ाई में रख्या कर, काम का के है, सारी उम्र करना सै। आए वो मर गई, के हो गया? के बात होगी? बेरा नी, पेट सा दुखै है। पेट दुखै है? अर जी घबरावै है। तो माँ नै पूछ ले, कोई दवाई पाणी ले ले। हाँ, माँ सत्संग में जा रही है। हैं? सत्संग में जा रही है, बाला के। घरां कोनी माँ? बाला के जा रही सै। आए रे। अच्छा, ताई बाला दोनों ही बुलाओ थे के? और सुना के? पहले मैं, हाँ। मैं डॉक्टर के ले जाऊँ। डॉक्टर के ले, मैं डॉक्टर तेरे फोन करूँ, डॉक्टर नै आड़ै बुला ले, दे दिया दवाई। ना। ना? आड़ै नी। तो? मन्नै किसे लेडीज डॉक्टर नै धोरै ले चाल। हे बे गाम आले डॉक्टर तो बुखार की अर इनकी गोली दे सकै, इन्नै के बेरा पेट में बालक को के दिया कर, किसी दवाई दे जा है। अच्छा, पागल है डॉक्टर? नहीं, डॉक्टर का, उन डॉक्टर का फर्क हो, वो गुमान। तू बैठी हो ले। थम मान्या करो मेरी बात, मैं पागल थोड़ी हूँ, भौंकण लाग रही हूँ कि मैं सोच के कहंदी होंगी। हाँ तो ठीक सै, चल मोटरसाइकिल पे चल पड़ेगी। हाँ, मोटरसाइकिल पे। मेरी बाथरूम लग जाने की हिम्मत कोनी। तो गाड़ी बुलाऊं? हाँ। मैं गाड़ी वाला घर फोन करूँ। इसी के हो गया ऐसा? हाँ। के कम खाया तो ना था अड़ंग बड़ंग तने? किमे ना खाया मन्नै। हेलो दिनेश, अरे और गाड़ी लेके आओ ना यार। हाँ। अरे तेरी भाभी की आसंग कोनी। हाँ। आज एक बार। हाँ, गाड़ी आओ है। ले मैं किमे रुपये ले लूँ, कड़े रखे हैं? अलमारी में सैं के? बेड की दराज में धरे हैं। ठीक सै तो। हाय। माँ नै बोल लिया ये। मैं कही गई थी, थोड़ी देर में केळ बात होगी। माँ सारी हाण कही जा, बेटी ध्यान रख्या कर। हाय। तो आदमी बेरा नी के करण लाग जा। बेरा भेज्या पाछै भी न्यू कोनी आ जाऊं घर नै। के बात होगी? वो छोरा भेज दिया तन्नै मानसू, अर तेरे ताऊ नै बुला के ल्या। और माणसां में बैठा था, बोला, "ताऊ तन्नै घरां बुलावैं।" के हो रहा है? फिर के बात होगी, माणसां में बैठा था तो, हैं? घर में काम हो तो बुलाणा भी पड़ जा। तो काम में तो बूझूं, के काम हो गया इसा, जो मेरे बिना कोनी होंदा? उस बहू की आसंग कोनी थी, वो छोरा लेके जा रहा है। और बस चिंता सी हो रही है, माँ फोन फान कर बहू की आसंग कोनी? हाँ। इसा के हो गया? को सर दर्द थोड़ा बहुत, क्यों पेट पैर दुखदा हो, आड़ै डॉक्टर नै बुला दे, अस्पताल में लेके भाजे सैं। तो घणी दिक्कत हो रही थी, जिद्दे लेके गया है, न्यू के शौक सै अस्पताल में जाण का? अरे शौक की बात कोनी होंदी, माड़ी मोटी हरकत होए जाया करे इन दिनां में, इस बात का तन्नै ही बेरा है, तन्नै के बालक कोनी जामे। वो टेम और था, अर इब टेम और सै। माँ घर की तो उठ जाया करती फट पेड़। या बात तो ठीक है। फिर? इब तो टेम और सै, इब तो थोड़ा सा कांडा लाए जाओ, अस्पताल में भाजने इसा काम लागे, जणू मामा का जाणा सै। न्यू कोनी बेरा रुपया गाहक हो जाए, धंधे उड़ावे। रुपया गाहक की बात कोनी, पहले खाणा पीणा बढ़िया था, अर दाऊ खाया करदी, इब खां सैं निरी तळ्योड़ी चीज अर दुकानां की अड़ंग बड़ंग खाया, या तो फिर बीमारी बनेगी भीतर तो में। फिर वो ले गया मंडी फिर। लेके गया। मेरी भी बाट कोनी देखी ना, मन्नै बुला लेंदे। बेरा तो न्यू भेजा था, गाड़ी तो उसने मंगवा ली थी, मैं भाई तेरा बाबू ना जाण दे। और फिर को बड्डी स्याणी लुगाई नै बुला ले। ना, बड्डी स्याणी लुगाई नै जब बुलाऊं, जब मेरी कोई सुणे, वो तो सीधा लेके चल्या गया उसने। ठीक सै, कि 5-10 हजार को लाई जाएंगे ना, आधा आराम तो नहीं हो जाएगा। कुड़ा है उसका? कुड़ा तो के सै स्याणा, न्यू सै तकलीफ हो तो लेके भी जाणी पड़े। और कोई बात नहीं स्याणा, 5-10 हजार लाग भी जाएंगे तो के बात होगी, बहू ठीक हो जाओ बस। अरे बहू तो ठीक के हो जाएगी, बहू का किम्मे कोनी हो रहा, ये माड़ी मोटी हरकत हो जाया करे। और किसी बड्डा स्याणा की सलाह ल्यूं घणी, बड्डा स्याणा सलाह देगा, सुथरी देगा, न्याऊ कोनी दे। फिर मानने किसी के हाथे कोनी ना, ठा जेली और करपट मेली। तो न्यू तो बेरा ए सै, आजकल के बालक मानना कम सै। हाँ, बोला थमने बेरा सै, रहण दिया करो थारे इनने तजुर्बिया ने। बोला डॉक्टर कै ले जाऊं, सो वो है उड़ा डॉक्टर। डॉक्टर ना है का बेरा है, वो मशीन चला दे हैं, वो मशीनां तै बेरा लागे यो हो रहा है। पहले आते डॉक्टर तो नाड़ी देख के न्यू बता दिया, तो सांझ ने के खाया सै। ये भाई हैं डॉक्टर के। इब उन नाड़ी आले ने कोई ना जानता। ना जाण दे, न्यू सोचां सैं, न्यू पागल बनाण लाग रही सैं तन्नै। ना जाण दे, दुखी हो सैं। इब ना हो सै, इतना ऊं चिंता रही जागी, के बात सै? चिंता तो करवाए थी, क्यों पीसा धेला ले रहा सै कोनी? पीसे तो लेके गया सै, कह दी थी, भाई ले जाइए पीसे, के करूं? इब मन्नै तो न्यू बोल्या रहण दे, तू तो घर नै रह, घर नै भी चाहिए कोई तो। मैं कहूं थी, ले मैं चालूं, बोल्या रहण दे, के करेगी, बोल्या हांड के नै। और न्यू कहूं था, ये भांडे पड़े, इन्नै पाणी में काढ ले तू। स्याणा, इब धोऊंगी बर्तन, के करूं, मेरे तो बीपी हो जा सै, टेंशन होंदी। बीपी तो ना करया कर, तो आड़ै खाट के में बैठ जे, न्यू बहू किस ढाल सै तन्नै बेरा है, काम कौन करा घर का? को छोरे नै, को छापे नै, किसे नै बुला भी ल्या तो। छोरी तो सै नै, जापा पे आस के हैं, कोई हो तो भी, पहली आकी कोई ना बैठे, और दूसरी बात, चाहे बीपी हो, चाहे किम्मे हो, काम तो मन्नै करणा ही पड़ेगा। के करूं, गोली लेके कर लूंगी। फिर थोड़ा सिर दुखा था, मैं आराम कर लूं, फिर मांजूंगी बर्तन, फिर को नींद आवन को बात ना, टेंशन। चलो ठीक है, मैं तो न्यू तैयारी कर रहा था, मतलब के खेत ख्यात में चालां है किम्मे बाड़ी बुड़ी हलवावां है। ये और ये त्योहार करे बैठी न, घर में अपनी बेरा के लाए के नहीं। कोई ना, ये बहू का आराम हो जाएगा, फिर चालां खेत में भी, न्यू के सरस बैठी बैठी हाथ पा चलो ठीक ना, हाथ पा धर के तो क्यों बैठा है? ठीक सै, इब तो के करेगी? इब एक बार बनाऊंगी चा, सर दुखा है और मेरी दवाई चा है सै, मन्नै बेरा सै, चा पींदी आराम हो जाएगा। ठीक सै, बना ले, तो मैं भी आ गया। बस मैं एकली की मारी ही कोनी बनाई, मैं थाम न्यूए बुलाए थे। कड़े बिजली आ रही सै, या भी सही न्यू हो जाए ना, तो फिर आराम करेंगे, जित जाया कर सै। बिजली आला है, पांतला आ रहा है, किमे नी किमे। पांतला आ रहा है, जिते लाइन काट दे। सही कड़ाके ही गर्मी होई ना, आ रही ना लाइट काटी ना। दो बूंद गेरी न जबे लाइट काटे, न्यू बेरा न सब क्या ने भीतर बड़ना है, जब काट देंगे लाइट। फिर उनका के जोर पड़ा सै, उनने तो पंखा नीचे बैठे रहना सै, उनने दुनिया का के मतलब सै के गर्मी मरा सै के मतलब होता। सही बात है। चलो ठीक माटी कर राखी। न्यू करके मैं चा चू ले, मैं चा बना लूं। हाँ। तम आए गई तो। मैं आ गया, मैं तो एक बार धर्मा धोरे भी जाए कहना था। फिर जाइयो चा पी के ने। अरे फिर के जाऊं, फिर वो वाली बात सै अपना काम छिड़ जाए, क्यों ना छोरा आड़ै ना बहू। ओहो, गर्मी की जमाए रात कट रही, ए बिजली भी गई के। ममता, सुत्ती पड़ी सै? ना, बस न्यू आँख लगी थी। आँख लगी थी। मैं न्यू कहूँ, पाछा तो मैं भूल जाऊंगी। तू टिक्का क्यां तै कोनी लगवा के आई? वा हिमांशु वाली माँ मिली थी घेर में, वा कह थी मन्ने तो, अक हिमांशु कह के आया था, ममता लगवाण ना आई टिक्का। के टिक्का लवाण कोनी गई माँ, उस दिन तो हम तो थे कोनी, तम तो खेतां में जा रहे थे। इन तक कहण लगी, यो बोल्या, यो काम कर ले, यो काम न्यू कर ले, मेरी कोई सुणे कोनी, फिर मैं किसने कहूँ? हाँ ए, फिर काम तो न्यू चालता रहा है, टिक्का लगवाणा जरूरी हो बेटी। अर इब देख ले, क्यूकर दुखी हो रही सै। माँ, दुखी हो ही जाओ, उसका के फर्क पड़े है, तंग तो मैं पा रही हूँ ना। ये दुखी तो तू एकली के हो थी, तेरे किमे हो जा तो हम भी दुखी ए सां। फिर न्यू है बेटी, टेम पे ये टिक्के लागणे चाहिए, जरूरी हो सै। और वाए बात सै, उसने कह दी थी किमे अक काम बता दिया था, तो तू मन्ने बता दे रे। मैं कहण तो लाग रही हूँ, तम थे कोनी। तो अगला हफ्ता भी लाग सै टिक्का, हैं? एक हफ्ते की तो किमे बात ना, अर इब तो पूरा महीना ही चल्या गया। इब ठीक सै, ना लागे तो इब बेरा उसने ही पट जेगा। इब हांडा का ना ठाया ठाया, जिद आपे टिक जेगा निचला। ओ दिन घेर ओड़ा चाल, खेत में चाल, ओड़ा घास पाड़ काण, न्यू कर काण। मैंने इतनी कही, मेरी आसंग कोनी, माँ ने नाट राख्या है, किमे कोनी हो रहा, काम करने की नीत कोनी तेरी, ठीक सै ना नीत तो। हद हो रही सी टिंगर पर भी, मन्ने न्यू कही थी, भाई खेत क्यार में ना ले जाया कर, गर्मी घणी होई रह सै। फिर मानना ही कोनी, न्यू कहा, हाँ, के हो सै, तू तो न्यू करी जा सै सारी हाण। बोझ भार का काम भी मैं जाए तो कोनी करवाऊं, ठीक ठाक रही जावे, पहली ए डर लागी जा सै। सही सै, ये हांडी जाओ, डॉक्टरां का घर हो गया है, तीसरे दिन वह बस किराए पर गाड़ी करो और फिर डॉक्टरां के पो का और ये टेस्ट कराओ, ये न्यू कराओ, घर की गोभी सी खुदनी हो रही है। थोड़ी सी बात खातर, थोड़ी सी देर खातर आलकस करगे ने, तो देख ले कितना दुख पाना पड़े सै। फिर वा बात सोचा कोनी उस टाइम पे। अरे टिंगर, इसका तो एक तो खेत दिखी जा सै इसने तो। घरां आंदी एक बार डांगरां धोरै जागा, फिर न्यू कहा, मैं सब दिन काम लाग्या रहूं माँ, घरां पड़ी रहो सो तामी। बता, घर ने के काम कोनी? बस माँ, यो ही करा है काम, आपणे के काम सै, अर इब के फायदा है। तो ये फेर आंदे कह देगा, यो काम न्यू कोनी करया, यो न्यू कोनी करया। वो न्यू ना पूछे, के दर्द सै, के तकलीफ सै, कोई काल मरदा चाहे मर ज्यो चाणचक। कोई बात नहीं, तू चिंता ना करे। अर ये बात मुंह तै ना काढ्या कर, काल मर दे, आज मर जाओ, क्या खातर मर जा, बावली हो। और के तो। जबान तै ना शुभ शब्द काढणे चाहिए, हैं? 24 घंटा में एक बार जबान पर सरस्वती जरूर विराजमान होवे, है ना? के बेरा मुंह तै कहोड़ी बात साची हो जा, बावली बेटी, अच्छा बोल्या कर। ठीक सै। ठीक सै। जी खराब हो रहा। और न्यू जी खराब हो रहा, ल्या, नींबू पाणी बणा के ल्याऊं के? लाइट भी गई। हैं? थम बणा ल्यो, लाइट गई, मैं तो घबराहट हो, मैं बाहर ना हांड ल्यूं थोड़ी सी आंगण में। हाँ, हांड ले, नींबू पाणी तो ले मैं बणा लूंगी। गर्मी भी कितनी हो रही, मेरा जी घबरा गया, घेर में गई। ले, बणा ही ल्यूं नींबू पाणी। करे भी के, वाए बात सै, काम ना करके के या के राजी सै। या भी न्यू सोचे भाज भाज काम करूं, करया ही ना करदी। देखी जागी, कुकर पार तारेगी। मनदीप, उरा रे। हाँ बाबू। अरे उरा आ जा। हाँ बाबू, उड़े बैठे बैठे सारी साथ दे। हाँ। न्यू बता, बहू के ज्ञान सै? किम्मे ज्ञान कोनी बाबू। किम्मे ज्ञान कोनी? वो आराम में कोनी इसकी तबीयत में। इसा के हो गया? के भगवान जाणे, के डॉक्टर जाणे। मन्ने तो लगे ना एडमिट करवा दे ना तो ठीक रहूंगा। ये रोज एक बार ले आऊं, एक बार ले जाऊं, एक बार ले आऊं, एक बार ले जाऊं। या बात तो ले तेरी ठीक सै भाई, एडमिट करवा दे। एक पां घर में रह सै, एक अस्पताल में रह सै। फिर इसी के बात होगी मेरे यार, बालक आली तो गड़बड़ सी थी यार, बालक भी ठीक ठाक सै। दिक्कत ज्यादा है यार, पेट में बालक सै। समस्या तो या भी सै भाई, दोनों जान बचाणी पड़ेगी, बालक भी अर बहू भी। बाबू, डॉक्टर तो न्यू कहे एक ही जान बचेगी, फिर एक और के करां, मैं तो न्यू ही कही है, माँ बच जा। अरे बेटा, तन्ने तो या बात आराम तै कह दी, अक माँ बच जा। उस बहू ने पूछ के देख, उसके दिल पर के बीतेगी। बाबू, बेरा के ज्यादा तकलीफ होगी तो दोनों की जान जाण का खतरा है। अरे खतरा तो फिर इसा कोई रास्ता कोनी कि दोनों की जान बच जा। बाबू, डॉक्टर आपकी पूरी कोशिश कर रहे हैं यार, मैं तो न्यू कहूँ एडमिट कराऊंगा इन्हें ले जाके। एडमिट तो करावां बेटा, फिर मैं न्यू कहूँ, चाहे मेरे सारे खुड बिक जाओ, मेरा चाहे ढूंढ बिक जाओ, फिर बेटा यो काम नहीं होना चाहिए। देख, बाबू, अपना हाथ में थोड़ी ये बात है, ये तो ऊपरले का हाथ में है। बेटा, न्यू कह आप ही तो अपनी पूरी कोशिश कर सका, और वा बात तो ठीक सै, न्यू कह डॉक्टर तो भगवान हो सै, भगवान तै घाट भी कोनी होंदा। बाबू, वो आपकी जान में पूरी कोशिश करें। ये सांस भगवान ने कितने लिख रखे हैं, किसके लिख रखे हैं, वो तो कुछ कोनी कह सकते ना। बेटा, या बात तो तेरी ठीक सै, फिर मेरे तो किमें समझ में कोनी आ रहा। अक मैं समझ में मेरे भी कोनी आ रहा बाबू, के करूं, मेरे तो न्यू हो रही है, समझ में कोनी आ रही या बात की, मैं करूं के, क्या बड़ूं, के करूं। छोटी ही तो बीमारी थी यार, इतनी बड़ी बात डॉक्टर ने कह क्यों कर दी? बात बाबू छोटी ते लेके बड़ी होया करे। ना, मैं अपनी कोख ने खत्म कोनी होण दूं। मेरी चाहे जान चली जाइयो, पर मैं यो अनर्थ कोनी होण दूं। बेटा, मैं न्यू कहूँ था, बड़े तो बड़े और बढ़िया तो बढ़िया अस्पताल खुल रहे हैं, किसी और अस्पताल में जाके बूझ लेंदा। बूझ राखी बाबू, बढ़िया अस्पताल में ले जाऊंगा मैं। और जगह जगह ठाए हांडांगे ना तो के राखी, दिक्कत और आ जाएगी। बेटा, इस एक जगह विश्वास रखना पड़ेगा। बेटा, इस तो बाद दिक्कत क्या होगी? अगर डॉक्टर ने कह दिया कि एक बच सके है। उसको क्या हो गया? माँ, माँ, ये क्या है ये? क्या हो गया बेटी? क्या बात होगी? ना माँ, मैं यो कोनी होण दूं। तो क्या बात होगी? मन्ने बात तो बता, क्या हो गया? न्यू क्या कर रहा है तू? उधर बेटा क्या कहण लाग रहा है? क्या कहा है? इतनी बड़ी बात होगी और तुमने मेरे ते बताया भी कोनी। इतनी बड़ी बात, ये तो क्या होगी? Our new क्यों करण लाग रही सै तू? माँ, मैंने सारी बात सुन ली। तू क्या सोचे, मन्ने बेरा कोनी? माँ, सब किमे खत्म हो गया। ममता, सुनो उसके। ममता, रो ना बेटी। क्या हो गया? हैं? के बात होगी? के कही इसी तन्ने? किमें बन गई? ये न्यू ममता, सारी बातां का बेरा है, थारा बेटा के कहण लाग रहा सै? के बात होगी? ममता बेटा, के बात सै? खड़ी हो। सारी कमल हो। बिना बालक बिना माँ की कोई जिंदगी कोनी होंदी। तो न्यू क्यों करण लाग रही, के बात होगी? सारी चीज ठीक हो जाएंगी। कद हो जाएगी? हो जाएंगी सारी चीज ठीक। और मैं, तू चल खड़ी हो, चल मैं अस्पताल में चलूंगा, एडमिट कराऊंगा। ममता, ममता। हिम्मत नहीं हारया करा, खड़ी हो। खड़ी हो। ममता, बेटा, तू चिंता ना करे, बढ़िया से बढ़िया अस्पताल में कुलदीप, लेके जा। ले जा भाई, चल। हाँ, जा बेटा। चल, चल। बेटा, चिंता ना करे। अरे मैं चालूं गेली, डट जा। सैनी, मेरी बात सुन, तन्ने घरां रहना है, घर नै संभाल, और रुपया का इंतजाम मैं कर दूंगा। बहू नै बढ़िया तै बढ़िया अस्पताल में लेके जावांगे। किमे कोनी होण दूं मेरी बहू कै, किमे भी कोनी होण दूं। न्यू तो मन्ने बेरा सै, पीसा खातर के कोई किमे होण दिया करे अपणा बाळक कै, अर आपां नै के या भूंडी लागै सै। ये ठीक सै, थम ही जाओ फिर पीसे लेके, वो छोरा कदे न्यू चल्या गया होणा। मन्ने सारा बेरा है, पीसा खातर को रहण दूं। एक तै एक चढ़मा हॉस्पिटल सै, और आजकल तो डॉक्टर बड़ी बड़ी डिग्री ले बैठे हैं, न्यू कह मरे होड़े माणस नै जुवा दे हैं। अरे म्हारी तो बहू ठीक ठाक सै। ठीक कहो हो। तो? डॉक्टर तो भगवान का रूप हो स्याणा। हाँ, तू तेरे घरां आराम तै रहिए, डांगर ढोर संभालिए, ठीक है ना? ठीक सै। और देखे मैं के कहूँ, तेरा बीपी डाउन हो जाया करे। ना। संभल के रहिए। मैं ठीक सूं। अब देखे, तावळे आइयो बस। हे भगवान, मेरी बहू नै ठीक कर दे, मन्ने और किम्मे ना चाहिए। मेरा तो एक ए बेटा अर बहू सै, इनके सिवा हमने किम्मे ना दिखे। म्हारे घर में चांदणा है बस, इतनी ए सुण ले मालिक मेरी, इतनी ए सुण ले। मनदीप है? मानसू। अरे के ज्ञान सै ममता का? के ज्ञान को? मनदीप। अरे या सुत्ती है, टिक्का टक्का ले रखी है। हैं? मनदीप। ममता। के ज्ञान, बहू ठीक सै नहीं? ममता। मैं कहूँ था सैनी, बहू ठीक हो जाएगी अपणा, किमे कोनी होवै। ठीक सै ना बेटा? मनदीप। मनदीप। के बात सै? या उठती क्यों कोनी रे? के बात सै? या कदे को मानसू। के? कदे भी कोनी उठे। हैं? ममता। कदे भी कोनी उठे। बेटा, के बोलण लाग रहा, तन्ने न्यू बेरा है। या फिर छोड़ के चली गई बाबू। या ना हो सके। ममता, बेटी उठ, उठ लाडो। न्यू ना चाल सके तू हमने छोड़। बावली ना होए। के कहो थे जाना? कहूँ था के मन्ने को सारे जो रिश्तेदार बड्डे स्याणे जो माणस है ना, बैठे हैं, न्यू कहा, पवन, इब क्यां की बाट देखो तम, तावळ करो, दाग दे। स्याणा, वाए बात सै, तावळ तो के सै, दाग भी देणा है, फिर तैयारी तो जिद्दे होगी, जिद इसके पीहर तै चुंदड़ी आओगी। चुंदड़ी आओगी? हाँ। अरे, तू भी किसी बात करण रही है, कोर्ट पर पहुंचे यार, कोर्ट पर दाग होगा। अब फोन तो कर ही दिया था उन, वो आओगे जिद आओगे, साधन मिले ना मिले, तू तो तम किसी बात करण लाग रहे हो? लुगाई की जब लग पीहर तै चुंदड़ी ना हो ना, अंतिम संस्कार कोनी होया करे उसका। समझो इस बात नै, या रीति रिवाज अपणे। मन्ने को दसणे छोरा बाळक सै रो। सही। यो मालिक बाळक नै अर समझदार नै ना जाणता। बस मन्ने इतना बेरा है, जब लग चुंदड़ी ना होगी ना, ममता का अंतिम संस्कार कोनी हो, अर ना ही कोई तैयारी बणे। बस, और घणी किमे ना कहवाओ मेरे पे। अरे कुहानी कहणी तो किमे सही कोनी, कहणी कुहान जोगे छोड़े कोनी भगवान ने। फिर ये चलो ठीक है, लेकिन मैं कर लियो अपना और के इलाज सै। बाबू, जल्दी कर लियो। सारे जा। का तावळ तावळ लग रही। अरे तावळ तो समझ में कोनी आंदी, करां तो करां के। हाँ, थोड़ा लेट हो गया था। कोई बात नहीं बेटा। सुणा है के? बेटा तू माणसां में बैठ जा। ले, ये छोरा आ लिया और चुंदड़ी लिया। एक तो तैयारी करवा देगी, नहा धोई करवा दे। तावळ कर ले सैनी। तरफ तै आप सबने प्यार भरी मीठी मीठी राम राम। तो भाई, स्टोरी हमने देख ली। इस स्टोरी में क्या दिखाया है भाई, मान ले लेडीज अगर प्रेग्नेंट हो ना, तो जो भी भाई ये टिक्के लगे हैं घणखरे, तो वाए बात सै देख, पीसे आले हुए हैं, वे हॉस्पिटल में भी लगवा ले हैं, और घणखरे जो गरीब आदमी हुए हैं, वे आंगनबाड़ियां में भी लगवा ले हैं। बात यह है भाई, जब प्रेग्नेंट हो तो उस चीज में हर चीज का साथ देना चाहिए, हर टाइम टाइम पर डॉक्टर ने दिखाना चाहिए, टाइम पर अल्ट्रासाउंड करवाना चाहिए। टाइम पे दवाई पानी, अल्ट्रासाउंड, टिक्के, दवाई जो चाहिए हो भाई, वो जरूरी चीज सारी जगह। कहण का मतलब यो है भाई, जो ट्रीटमेंट है वो टाइम पर नहीं होगा तो आप दुख पावांगे। और इस स्टोरी में यो दिखाया कि पीहर की चुंदड़ी, इस पीहर की चुंदड़ी की मैंने को किसे भाण ने जरूरत ना पड़े। अपने सुख शांति तै रह जाओ, बस अपनी सेहत का खुद ख्याल रखो। और दूसरी बात, वीडियो देखे ली, वीडियो के बारे में ज्यादा बताने की जरूरत नहीं, हम इतना ही कहांगे, अक अपने घरां रहो और सुरक्षित रहो। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।